अरे नौकली के भरती निकाली नीतीश चाचा ढेर लइका बड़े बेरोजगार। हाँ तो ये नीतीश चाचा, अरे रहुआ तब विकास के ऊपर विकास करतानी, बाकी हमनी के कोनो विकास रह के होत। माने समझ जाई कि लइका सब आज भी भैंसे चरावता रहे आ गोबरे उठावता रहे। तनी हमारी ऊपर विचार करी आ नौकरी के भर्ती कुल निकाली, आ न तो आगे के मामला बड़ी गंभीर बा। आई सुनिए नीतीश चाचा कि अरे लागोता कि रह जाए मोयो सही कुआरे छोड़ के जातिया जनुआ। हाँ तो ये भैया लोग बड़का समस्या नुबाई बियाह के माने समझ जाए कि जब बोले नौकरी रखे मिलत तो बोले कौनो छोकरी रखी सब मिलत। अब कहिया तो इंतजार करत रहिए कि कहिया हमार नौकरी लागी और ओकरा से बियाह हो जाए। अब तो भर्ती निकलते नहीं खे नीतीश चाचा, कहिए ले हमारा आशा में बैठल रही, देखो तनी कि असो लगन में ओकर डोली जाता। कितना हमनी पर दुख के पहाड़ टूटल बा। आगे सुनी है सब का होता कि मिली ना नौकरिया तो ए नीतीश चाचा हो जीवन भर रहे परिवार। हाँ तो ये भैया लोग है जवानी बढ़ के साढ़ हो गई, बाकी बियाह अभी ना भइल। का बताई हम जले नौकरी ना मिली तले केहू हमनी से बियाह करे के राजी थोड़ी होता। अब हमनी के कुंवार सन के इज्जत रउए हाथ में बा ये मोदी चाचा और नीतीश चाचा। अगर नौकरी धरा देव तब तो हमनी के माथे पर मौत चढ़ जाई, ना तो जीवन भर बाणे रहे के पड़ी। अब तो रउआ ते हाथ जोड़ के यह निवेदन बा कि हमनी के सपना बिहार के बाढ़ में मत बहवाई। अरे एगो बस नौकरी निकाल दी आ हमनी के भर्ती करा दी कि कम से कम बियावा तो हो जाओ।